स्थापना बर हस्ताक्षर अभियान चलावत हस कि ये महतारी के मूर्ति ए मेर नहीं लगना चाहिए। दोगला परदेसिया मन ला वोट दे करके हमन अपन पार्षद चुनथन, अउ ये हमर विरोध करथे। ओकर मन के गलती नो हे, ये ओकर मन के गलती नो हे, ये गलती हमर ए। हमरो औलाद मन हा पार्षद, महापौर, विधायक, सांसद, मंत्री, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री बने के ताकत रखथे। कब तक परदेसिया ला अपन मुड़ में मुतवाए के काम करहू छत्तीसगढ़िया मन? जनता के अदालत में खड़े हंव। सबले बड़े अदालत लोकतंत्र में यदि कोई हे तो जनता के अदालत हे। अउ ये जनता के अदालत तय कर लिस, ना टंगिया के बेंठ मन ला सरकार में बइठारना हे, ना परदेसिया मन ला सरकार में बइठारना हे। अब तो सरकार में 2 महीना बाद चुनई होने वाला हे। अब छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला, माटीवादी मन ला, महतारीवादी मन ला, मनखेवादी मन ला छत्तीसगढ़ के सत्ता ला सौंपना हे। अपन आप ला सुरक्षित रखना हे, अपन सम्मान ला बचा के रखना हे। मोर बेरोजगार नौजवान संगवारी मन ला रोजगार देवाना हे, तो अब क्षेत्रीय राजनीतिक दल मन ला संग दे के काम करो। करके जामुन सही सुरसा बरोबर, मसान बरोबर अतेक बार कारखाना खुले हे, मैनेजर से लेकर के खाल्हे तक निमगा छत्तीसगढ़िया मन इहाँ भर्ती होही, ये मैं वादा करना चाहत हूँ। अभी बहुत झन परदेसिया अउ बहुत झन टंगिया के बेंठ मन ये कार्यक्रम ला देखत हे। लगना चाहिए कि राजमोहिनी देवी, हमर बिलासा दाई, हमर राजिम दाई मन ए मेर बइठे हे, तब छत्तीसगढ़ महतारी के जयकारा के मतलब हे। मोर गुंडाधुर, मोर वीर नारायण सिंह, मोर राजा गुरु बालक दास मन बइठे हे, तब पता चलही छत्तीसगढ़ महतारी के जयकारा। अउ रहिस बात गुंडई के, लोकतंत्र में वोट से लड़बो, गुंडा तंत्र में तीन रंगिया लौठी से लड़बो। पूरा तरन्नुम के साथ महतारी के पैलगी करबो, महतारी के जयकारा करबो। दोनों हाथ उठा करके जतका भी परदेसिया इहाँ बसे हे, जेन मन छत्तीसगढ़ महतारी के स्थापना के विरोध करत रिहिस, तेन मन ला ये बता देना हे आज कि छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन मुठा बांध के इहाँ तैयार हे, इहाँ सकला हे। छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। हालत हे भैया। हालत तो नहीं हे, देखत रहे, हालत नहीं बोलना हे, अइसने पीछा नहीं छूटने वाला हे। अरे फलाना भैया जिंदाबाद, ढेकाना छाप जिंदाबाद करत करत कच्चा पक्का हो गे। हमर प्रदेश से एक सम्मानित गिरधर साहू जी बइठे, कोन मेर हस गो? हाँ, हाँ, जियत हे, जियत हे। जोरदार ताली से स्वागत करो हमर प्रदेश संयोजक जी का। हमर सम्मानित प्रदेश महामंत्री भूषण साहू जी आहे, ओकरो सम्मान में जोरदार। भूषण भैया थोड़ा खड़े होके। हमर प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर अजय यादव जी आहे, जोरदार ओकर सम्मान में। हमर प्रदेश के IT cell के प्रमुख भाई इंजीनियर देवेंद्र ठाकुर जी आहे, ओकरो सम्मान में जोरदार ताली बजा दे। कहाँ हे, कोन मेर हे गा? जोहार भैया, हाँ, जोहार। पाछू डहर खड़े। अउ ये कार्यक्रम बर मोर महतारी बहिनी, मोर नौजवान संगवारी मन अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जाबाज ऊर्जावान संगवारी मन अतेक बड़ मंच सजा हे, महतारी के स्थापना करे हे, ओकर मन के सम्मान में भी जोरदार ताली बजा। मस्तुरिया जी के चार लाइन के साथ अपन बात के शुरुआत करहूँ। हमर भाई मन घलो, बहिनी मन, बहिनी बइठे हे, बहिनी एके झन हे, मन नहीं आए। बहिनी भी बइठे हे, भाई मन बइठे हे, एकरो मन के आनंद लेबो। मैं बहुत ज्यादा समय आपके एकर मध्य नहीं रहंव, दू चार बात हे तेला कहि के अपन स्थान ल लिहंव। अउ सम्माननीय लक्ष्मण मस्तुरिया, छत्तीसगढ़ महतारी के आत्मा के आवाज, छत्तीसगढ़िया बेटा, हमर पुरखा, हमर कुल देवता, हमर बूढ़ा देव, ओकर चार लाइन से अपन बात के शुरुआत करहूँ। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। महाभूत भैरव लखनी, महाभूत भैरव लखनी, महामाया शीतला काली मन। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। अनाचार अन्याय गंजागे, धरती में सब पाप बढ़ागे। लोभिया चोरहा माला माल हे, सिधवा बर रोजे अकाल हे। लोभिया चोरहा माला माल हे, सिधवा बर रोजे अकाल हे। अउ लहू ले महंगी तेल गुड़, ये परदेसिया मन के तेल गुड़ हम छत्तीसगढ़िया मन के लहू ले महंगी हो गे हे, हम छत्तीसगढ़िया मन के लहू सस्ता हो गे हे। अउ लहू ले महंगी तेल गुड़, डाकू भइगे व्यापारी मन। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। सबसे पहले मोर जामुल के माटी ला माथ नवावत हंव, जामुल के धुर्रा ला अपन माथ में चुपरत हंव, अउ जतका मोर छत्तीसगढ़ महतारी सही बइठे हमर बहिनी मन, सबके गोड़ अउ सबके पौरी परत हंव। इही मन तो छत्तीसगढ़ महतारी ए, ढेला पखरा थोड़ी छत्तीसगढ़ महतारी। अभी हमला अप्पू बतावत रहिस, जागेश्वर बतावत रहिस, ये छत्तीसगढ़ महतारी के स्थापना के विरोध में चंद बिहारी मन ह हस्ताक्षर अभियान चलाए रहिस। अरे बिहारी हो, अगर तुहर दाई दूध पिया हे, तो आजा छत्तीसगढ़ महतारी के बेटा ललकारत हे। मोर महतारी के स्थापना बर हस्ताक्षर अभियान चलावत हस कि ये महतारी के मूर्ति ए मेर नहीं लगना चाहिए। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ताकीद करत हंव रे परदेसिया हो, छत्तीसगढ़िया क्रांति सेना बिना हस्ताक्षर अभियान चलाए तत्काल तुमन ला रेल में बैठार के बिहार भेज दिही। छत्तीसगढ़ ला हम महाराष्ट्र बनन नहीं देना चाहन। हमर पुरखा मन, हमर सियान मन हमला कहे हे, जेन पहुना आथे तेला ऊंच पीढ़ा दिए जाना चाहिए। ओह अतिथि मतलब देवता बरोबर हे। जब तक ते अतिथि रहे, तब तक ते देवता रहे। अवैध कब्जा करने वाला मन के सर कलम करने वाला मोर गुंडाधुर वीर नारायण सिंह राजा गुरु बालक दास पैदा हो गए हे छत्तीसगढ़ महतारी के कोख। कोई ओड़िया पार्षद हे सुनथंव। अब ये ओकर मन के गलती नो हे। गलती नो हे, ये गलती हमारे। नानकिन एक चेपटी दारू में, एक दू टूसा बोकरा में, एक फर मछरी में, सांटी बिछिया पोलका लुगरा में बेचा के ये दोगला परदेसिया मन ला वोट दे करके हमन अपन पार्षद चुनथन। अउ ये हमर विरोध करथे। आज मैं सब झन छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला किरिया खवावत हंव, छत्तीसगढ़ महतारी के गोड़ के किरिया। अब कोनो भी परदेसिया, सिंधी, मारवाड़ी, पंजाबी, गुजराती, राजस्थानी, बिहारी, कोनो भी वोट मांगे ला आही, बाहरी मुखिया बहिनी मन तैयार रखो। अउ वोट के बदला में जब वोट मांगे ला आही हाथ जोड़ के, तब बाहरी मुठिया में चोट दे के काम करना हे। राम, मैं पहिली ताली बाद में बजाहू। मैं बहिनी मन से पूछ तो लंव, बाहरी मुठिया तैयार हे कि नहीं हे? बाहरी मुठिया तैयार हे? कुछ बहिनी मन हव कहिथे, कुछ बहिनी मन अटकेच हे। अरे तुंहरो औलाद मन हा पार्षद, महापौर, विधायक, सांसद, मंत्री, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री बने के ताकत रखथे। कब तक परदेसिया ला अपन मुड़ में मुतवाए के काम करहू छत्तीसगढ़िया मन? कब तक? भारत माता के आजादी बर मोर पुरखा मन जेल जा करके भारत माता ला आजाद कराए हे। तुंहर मन से सिर्फ अतके गोहार हे, तुमन ला जेल जाए बर नहीं कहत हंव, जेल जाए बर तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जांबाज सेनानी मन हे। बस तुमन से अतके निवेदन हे, अतके निवेदन हे। अमित बघेल, डॉक्टर अजय यादव, गिरधर साहू, देवेंद्र नेताम, भूषण साहू, अप्पू मेश्राम, जागेश्वर, ये मन हाथ गोड़ जोड़े बर नहीं आवय तुंहर मन के आगू में। अरे हवाई जिहाद ला बाद में देख लू, तुंहर लइका मन ला मैं हवाई जिहाद में बैठाना चाहत हंव। ये नकली हवाई जिहाद ला बाद में देख लूहू, असली हवाई जिहाद में छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन जब दिल्ली के राज्यसभा में जाही, दिल्ली के लोकसभा में जाही, तो हमन छूट देबो, अपन दाई अउ बाबू घलो उही हवाई जहाज में बैठार के दिल्ली लेके जाबो। मोर अतकेच निवेदन हे मोर छत्तीसगढ़ महतारी मन बर, मोर नौजवान संगवारी बर, मोर बुजुर्ग सियान मन से बस अतके निवेदन हे, कोनो भी, चाहे वो भूपेश बघेल छत्तीसगढ़िया के मुखौटा लगा करके पंजा छाप में वोट मांगे बर आवय, चाहे नरेंद्र मोदी लबरा के चेहरा लगा करके कमल छाप में वोट मांगे बर आवय, हमला वोट नहीं देना हे। राष्ट्रीय राजनीतिक दल मन आथे, हिंदुत्व के बात करथे, राष्ट्रवाद के बात करथे, अउ ये दोखहा ह छत्तीसगढ़िया के बात करत हे। गेड़ी चढ़त हे, बासी खात हे, हमर बहिनी मन ला तीजा पोरा म सीएम हाउस बलावत हे। मैं ये मंच के माध्यम से छत्तीसगढ़ सरकार के मुखिया ल पूछना चाहत हंव, सम्माननीय मुख्यमंत्री जी ल पूछना चाहत हंव, जतका झन परदेसिया मन भ्रष्टाचार में लिप्त हे, के झन ला जेल भेजे भूपेश दाऊ? ये बात के जवाब आने वाला चुनाव म तोला दे ल लगही। प्रेम प्रकाश पांडे तोर मितान हे, अरबों रुपया के घोटाला करे, वो तो भारतीय जनता पार्टी के ना। जलकी के जमीन चोरहा बृजमोहन अग्रवाल, ओला जेल ते जेल, नोटिस तक नहीं दे। राजेश मूणत, रोड चोरहा, रोड ला खा दिस भाई, लेकिन आज तक, अउ इंदिरा प्रियदर्शनी बैंक में अरबों के घोटाला करे हे, डॉक्टर रमन सिंह पनामा में घोटाला करे हे, ओमन ला जेल नहीं भेजत हे, ओकर मन बर जांगर नहीं चलत हे। तेकरे सेती छत्तीसगढ़िया क्रांति सेना कथे, भाजपा अउ कांग्रेस आई, उहाँ तक नइ गिस। भाजपा अउ कांग्रेस आई चोर चोर मौसेरे भाई। अब भुला जा राष्ट्रीय राजनीतिक दल के प्रत्याशी भेजबो, ओमन ला चुनाव जिता के भेजबो। अगर अभी भी हमन कट्टर हन, मैं कांग्रेसी हूँ, मैं भाजपाई हूँ, त फेर अइसने दुर्गति भोगे बर तैयार रहव। तलवार मारे रहिस अभी बिरगांव में बिहारी मन। हमर जिला अध्यक्ष धीरेन्द्र साहू जी जा करके जेन पुलिस के छाती छोलिस, जतका बिहारी मन बदमाशी करिस, सब ला जेल ओलियाए के बूता करिस हे, जेल भेजे के काम। अपन आप ला सुरक्षित रखना हे, अपन सम्मान ला बचा के रखना हे, मोर बेरोजगार नौजवान संगवारी मन ला रोजगार देवाना हे, तो अब क्षेत्रीय राजनीतिक दल मन ला संग दे के काम करहू, तब जाकर के जामुन सही सुरसा बरोबर, मसान बरोबर अतेक बार कारखाना खुले हे, मैनेजर से लेकर के खाल्हे तक निमगा छत्तीसगढ़िया मन इहाँ भर्ती होही, ये मैं वादा करना चाहूँ। अडानी के एक सुनत हव एला, सींग निकले हे के पूछी जामे अडानी के, हैं? छत्तीसगढ़िया मन तीर चमहा कोर्रा हे कि नहीं हे? अउ चमहा कोर्रा में खइटकार से खइटकार बइला ला ठीक करे के ताकत मोर छत्तीसगढ़िया किसान भाई बहिनी मन के भीतर में हे। अउ वो चमहा कोर्रा का हे? चमहा कोर्रा हे वोट। वोट ला बेचना मत। अपन लइका मन के भविष्य, तोर पोंगा बहुत पों पों करथे यार। आवाज फरी फरी आवत हे, आवाज हे वहां तक पहुंचा दे, आखिरी तक। ये एक्चुअली का हे, वो बाबू तोर बिहाव हो गे हे गा। वो नोनी देख के सीटी मारथे, एकर पोंगा मोला देख के सीटी मारत हे। मोर कहे के मतलब ये हे, अब यदि लगत होही कि अमित भैया यहाँ खड़ा होके चुनावी भाषण देवत हे, त हमला चुनावी भाषण नहीं देना चाहिए का? वो ठेका परदेसिया मन के हे का? देखाय बर भाजपा कांग्रेस के खिलाफ में धरना प्रदर्शन करत हे, अउ भाजपा जब सरकार में रही तो कांग्रेस देखाय बर धरना प्रदर्शन करे। ये मन दोनों सगे भाई हे। ये रचूली जउन हे, एक ठन डब्बा ऊपर जाथे त एक ठन खाल्हे। हमर गिरधर भैया किथे इही बात। भाजपा एक घांव खाल्हे म आही त कांग्रेस ऊपर में जाही, कांग्रेस खाल्हे म आही त भाजपा ऊपर में जाही। अउ छत्तीसगढ़िया मन काय करत हन? झुलावत हन। हमन झुलइया हन, हमन झुलाने वाला हन। अब ये दोनों पार्टी ला छत्तीसगढ़ से बाहिर करके हमर सम्मानित संयोजक गिरधर भैया के नेतृत्व में एक ठन राजनीतिक दल के निर्माण होवत हे। हम सब मिल करके ओकर संग देबो, तब जाकर के छत्तीसगढ़ महतारी आजाद होही। संग देबो? देख भाई, खरोख पहिली बता दो, हमर तीर न दारू हे, न हमर तीर पैसा हे, न बोकरा के टूसा हे। संग दुहू? आवाज में दम नहीं हे। महतारी बहिनी मन संग दुहू? ए दाई, ए बहिनी हो, मैं एक चीज पूछना चाहत हूँ बहुत गंभीरतापूर्वक। अगर मोर बहिनी के अचरा ला, मोर महतारी के लुगरा ला कोनो परदेसिया गलत नियत से छुअत हे, त हमन ला गुंडा बनना चाही धन नहीं बनना चाही? हमर महतारी बहिनी मन के इज्जत बर, हमर महतारी बहिनी मन के आत्मसम्मान बर गुंडा बनना चाही कि नहीं बनना चाही? हाँ, छत्तीसगढ़िया क्रांति सेना गुंडा मन के संगठन हे, हमर पुरखा गुंडा धूर मन के संगठन हे। ये मन बहुत गुंडई कर लीन। अब वही ला तो चेक करथन, कुछ कैसे अप्पू? कहाँ हस? हाँ, अप्पू हावय। अप्पू जागेश्वर, हाँ, एक चीज बतावे, जामुल में बहुत बड़े बड़े गुंडा हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना बड़े गुंडा हे? कोनो बिहारी मन के ताकत हे कि तुहर मन के आगू म गुंडई कर सकय? अगर गुंडई करी तो पुलिस खड़े हे आगू में, एफआईआर करना हे तत्काल कर, अउ इहें ले जेल जाना हे त इहें ले जेल जाए बर तैयार हंव। फोकट रायपुर में आके डीजल खराब झन कर। छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक बात कहिथे, ककरो सन अन्याय करना नहीं अउ ककरो अन्याय सहना नहीं। करना भी पाप हे। अउ यदि कोनो परदेसिया मन आके शराब पी करके हमर महतारी बहिनी के पूरा पुअर गारी देवत हे, तो हमन ला गारी नहीं देना हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन ला पता हे, ओकर मन के हाथ में तीन रंगिया लौठी हे, बड़े बड़े के नशा हिरन करे के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करथे। 15 साल के भारतीय जनता पार्टी के सरकार, ई संगठन के जाबाज सेनानी मन, मोर महतारी बहिनी मन के आशीर्वाद से 15 सीट में समेटे के पराक्रम यदि कोनो करे हे, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना करे हे। अब ये 5 साल के गोबर चोरहा सरकार ला पांच सीट में समेटे के काम भी छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही। संग देहू, संग देहू, मिठावत नहीं हे। दोनों हाथ उठा करके मोला समर्थन दू, तब तो मैं आगे गोठियाहूं। संग दूहू, संग दूहू। मैं जनता के अदालत में खड़े हंव। सबले बड़े अदालत लोकतंत्र में यदि कोई हे, तो जनता के अदालत हे। अब यह जनता के अदालत तय कर ली, ना टंगिया के बेंठ मन ला सरकार में बइठारना हे, ना परदेसिया मन ला सरकार में बइठारना हे। अब तो सरकार में 2 महीना बाद चुनाव होने वाला हे। अब छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला, माटीवादी मन ला, महतारीवादी मन ला, मनखेवादी मन ला छत्तीसगढ़ के सत्ता ला सौंपना हे। आज ये तय हो। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के एक सपना हे, बड़े जान सपना हे। वो सपना अकेला छत्तीसगढ़िया क्रांति सेना पूरा नहीं कर सकय। मोर छत्तीसगढ़िया समाज मन के ताकत चाही, मोर छत्तीसगढ़िया समाज मन के आशीर्वाद चाही, मोर छत्तीसगढ़िया समाज के संबल चाहिए। छत्तीसगढ़ के मंत्रालय, महानदी भवन, जिहां से हमर मन के भविष्य तय होथे, महानदी भवन के कुंजी छत्तीसगढ़िया क्रांति सेना छत्तीसगढ़ महतारी के अचरा में ओकर चाबी ला सौंपना चाहथे, ओकर चाबी ला बांधना चाहथे। घर में महतारी बहिनी मन जादा दिखत हे, घर में तिजौरी कुंची काकर तीर रहिथे? महतारी बहिनी मन तीर रथे कि नइ राहय वो दाई? रथे ना कि बहू मन नंगा लेथे? अरे बहू नंगाए भी हे, दूध हमर महतारी बहिनी हे। तिजौरी के कुंची महतारी बहिनी मन के अचरा में रहिथे। छत्तीसगढ़ के तिजौरी के कुंची छत्तीसगढ़ महतारी के अचरा में बांधे के किरिया छत्तीसगढ़िया क्रांति सेना खाय। अउ रहिस बात गुंडई के, लोकतंत्र में वोट से लड़बो, गुंडा तंत्र में तीन रंगिया लौठी से लड़बो। जेन दिन ले ये लौठी ला हमर सियान मन छोड़े हे, लौठी हमर मन के संगवारी हे। बर बिहाव म जातिस सियान मन तब लौठी धर के जातिस, खेत खार जातिस तब लौठी धर के जातिस, समाज के बैठका म जातिस तब लौठी धर के जातिस। ये लौठी हमर छत्तीसगढ़िया मन के संगवारी हे। जेन दिन हमर सियान मन ये लौठी छोड़े हे, तेने दिन ले छत्तीसगढ़िया मन के छत्तीसगढ़ में दुर्गति शुरू हो गे हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना फेर छत्तीसगढ़िया नौजवान संगवारी मन ला लौठी धराए के बूता करत हे। हमर पुलिस वाला भाई मन छत्तीसगढ़िया हे, सब सुंदर सुनत हे। यहाँ तरा डउका कस आज तक कोनो नहीं बोले गा, कोन हे संगठन अइसना? अउ मैं दावा करत हंव, इही पुलिस वाला मन अपन लोग लइका मन ला अब तो बिन पइसा के भूपेश दाऊ सरकार में नौकरी लगत नहीं हे। पुलिस में नौकरी नहीं लग सकय, कोई बात नहीं, सेना में जगह खाली हे, अपन लोग लइका मन ला सेना में भर्ती कराव, फोकट में। छत्तीसगढ़ में, पंजाब में पंजाबी, गुजरात में गुजराती, बिहार में बिहारी, उड़ीसा में उड़िया, तो छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ में राज करही। छत्तीसगढ़िया। राज करही। छत्तीसगढ़िया। राज करही। राज करही। लउठी बजाए बर क्रांति सेना हे, राज करे बर मोर छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला विधानसभा, लोकसभा अउ राज्यसभा में भेजे के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही। ये वादा छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति के आगू में कहत हंव। भी बोलथे जीभ ला लमा लमा के हमर। अउ जब तुंहर हक अधिकार के बात आथे, ततका जुवर वो बिहारी हो जाथे, ततके जुवर वो ओड़िया हो जाथे, ततके जुवर वो परदेसिया हो जाथे। हमन चुनथन काबर? अउ अगर छत्तीसगढ़िया मन चाह ली, एकर फैक्ट्री चल सकत हे? एकजुट हो गे, त एकर फैक्ट्री में बिजली खुसर सकत हे? अगर एकजुट हो गे, एक पोता सिरमिट बाहिर निकाल सकत हे? त काला अगोरत हव, मुहूर्त के। काय फिटकिरी हे? एसीसी। सिरमिट। एसी सिरमिट के फैक्ट्री हे। अरे एसी सिरमिट वाला अडानी, तोला ये मंच से छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष चेतावनी देवत हे, मोर छत्तीसगढ़िया मन ला बाहिर स्थानांतरण करथस, ओमन ला ठेका म नौकरी में रखथस, अउ बाहिर ले आए परदेसिया तोहर भांटो ए का? ओमन ला परमानेंट नौकरी लगाथस। मैं वादा करत हंव, जेन दिन छत्तीसगढ़ियावादी सरकार आही, निमगा छत्तीसगढ़िया मन ला परमानेंट नौकरी इहां दिलवाए जाही। छत्तीसगढ़। अउ परमानेंट नौकरी कहूं नहीं दिही, तो सरकार में वो दम हे, एकर बिजली पानी ला बंद करे के काम करे जाए। सम्माननीय मस्तुरिया जी के दू लाइन के साथ अपन बात ला खतम करहूं। कोन किथे, आज के जागृति ल मैं प्रणाम करत हंव मोर जामुल क्षेत्र के, अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना में सब भर्ती करावा अपन लोग लइका मन ला। गर्दन कटवाए बर भगत सिंह अपन घर में भी पैदा कराव, अउ मोर भगत सिंह, मोर गुंडाधुर, मोर वीर नारायण सिंह मन अब फांसी में नहीं झूलय, मोर गुंडाधुर, मोर वीर नारायण सिंह मन ये आतताई परदेसिया मन ला, टंगिया बेट मन ला फांसी में चढ़ाए के काम करही। कोन किथे माटी के मनखे, कोन किथे, मस्तुरिया जी के चार लाइन के साथ अपन बात ल सिरवाहूं। कोन किथे माटी के मनखे, जागे नहीं हे सूते हे, जब जब जुल्मी मूड़ उठा हे, तब तब बारूद फूटे हे। कोन किथे माटी के मनखे, जागे नहीं हे सूते हे, जब जब जुल्मी मूड़ उठा हे, तब तब बारूद फूटे हे। अउ एक न एक दिन, एक न एक दिन ये माटी के पीरा रार मचाही रे, नरी कटाही बैरी मन के, नवा सूरज फेर आही रे, नवा सूरज फेर आही रे, नवा सूरज फेर आही रे।